Welcome to my YouTube channel मदनी तालीमात। Please subscribe and press the bell icon for more videos। कुर्बानी के दिनों में जो बंदा भी बालों की कटिंग करवाता है या नाखून काटता है या किसी से कटवाता है तो उसे कुर्बानी का सवाब नहीं मिलता। तो इस हवाले से शरई हुक्म क्या है और इसमें एक बहुत बड़ी गलती लोग करते हैं जिसकी वजह से वो गुनाहगार होते हैं। वो हराम के करीब करीब एक अमल है जिसके वो मुर्तकिब ठहरते हैं। तो वो गलती भी आवे इंशाल्लाह उसकी भी आपको बिल्कुल वाज़ेह करके वो समझाने की कोशिश करूँगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। मुअज़्ज़ज़ सामीन किराम, कुर्बानी के दिनों में बालों की कटिंग करवाना कैसा है, यानी अगर किसी शख्स को मजबूरी हो तो वो बालों की कटिंग करवा सकता है या नहीं। क्योंकि बाज़ लोग कहते हैं कि कुर्बानी के दिनों में जो बंदा भी बालों की कटिंग करवाता है या नाखून काटता है या किसी से कटवाता है तो उसे कुर्बानी का सवाब नहीं मिलता। तो इस हवाले से शरई हुक्म क्या है और इसमें एक बहुत बड़ी गलती लोग करते हैं। यानी ये जो कुर्बानी के दिन होते हैं, जैसे ही ज़िलहज का चाँद नज़र आएगा तो वो दिन शुरू हो जाएंगे कि जिन दिनों में फिर आपने बाल नाखून नहीं काटने। ठीक है जी, अगर काटेंगे तो कुर्बानी का सवाब मिलेगा या नहीं, इस हवाले से भी अभी इंशाअल्लाह मैं आपको बिल्कुल वाज़ेह करके बताऊंगा। लेकिन इसमें जो बहुत बड़ी गलती लोग करते हैं जिसकी वजह से वो गुनाहगार होते हैं, वो हराम के करीब करीब एक अमल है जिसके वो मुर्तकिब ठहरते हैं। तो वो गलती भी आवे इंशाअल्लाह उसकी भी आपको बिल्कुल वाज़ेह करके वो समझाने की कोशिश करूँगा। तो पहले चूँकि ये कुर्बानी के दिन अभी ज़िलहज का चाँद तो नज़र नहीं आया, जैसे ही चाँद नज़र आएगा तो दिन शुरू हो जाएंगे। तो ये मसला बार बार पूछा जा रहा था कि अगर बाल मजबूरी के तौर पर काट लिए तो कुर्बानी का सवाब मिलेगा या नहीं। इस हवाले से शरीयत क्या कहती है, तो इस बात को अच्छे से ध्यान से समझ लें, याद रखें। इतना मैं अर्ज़ करूँगा कि अगर आपके जहन में भी कुर्बानी के हवाले से कोई सवाल हो, चूँकि कुर्बानी के दिन करीब हैं, तो कोई भी मसला आपके जहन में हो तो इसी वीडियो के कमेंट बॉक्स में अपना मसला दर्ज करें। इंशाअल्लाह मैं आइंदा जो आने वाली वीडियोज़ हैं उसमें आपके जो भी सवालात होंगे उनके जवाब देने की कोशिश करूँगा। तो अब ये मसला कि कुर्बानी के दिनों में बालों की कटिंग करवाना, नाखून काटना या कटवाना, ये कैसा है, कुर्बानी का सवाब मिलेगा या नहीं। तो इस हवाले से याद रखें, मैं आपके सामने ना 2 अहादीस बयान करूँगा और उसके बाद फिर आपको इसका जो नतीजा निकलता है वो आपके सामने बयान करूँगा। पहली हदीस है उम्मुल मुमिनीन हज़रत उम्मे सलमा रज़ियल्लाहु ताला अन्हा फरमाती हैं कि नबी मुकर्रम शफ़ी मुअज़्ज़म रहमत आलम सल्लल्लाहु ताला अलैहि व आलिहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जिसके पास कोई जानवर हो और वो उसे कुर्बानी के लिए ज़बह करना चाहता हो तो उसे चाहिए कि ज़िलहज का चाँद नज़र आने के बाद अपने बाल और नाखून ना काटे यहाँ तक कि कुर्बानी कर ले। यानी जिसने कुर्बानी करनी है, जो साहिब निसाब है, जिसको अल्लाह ने तौफीक दी हुई है, कुर्बानी कर रहा है, तो वो अब फिर क्या करे, ज़िलहज का चाँद जैसे ही नज़र आए तो इन दिनों में फिर वो चाँद नज़र आने के बाद से लेकर कुर्बानी करने तक वो फिर बाल नाखून ना काटे। एक और हदीस मुबारक इस हवाले से सुने तो फिर इंशाअल्लाह मैं इसकी वजाहत आपके सामने करता हूँ। हज़रत अमर बिन आस रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाते हैं कि हुज़ूर अलैहिस्सलाम ने इरशाद फरमाया कि मुझे अज़हा के दिन के मुताल्लिक़ हुक्म दिया गया है कि इसे बतौर ईद मनाऊँ, जिसे अल्लाह ताला ने इस उम्मत के लिए ख़ास फरमाया है। तो एक सहाबी रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अर्ज़ की, या रसूलल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, अगर मुझे दूध देने वाले जानवर के सिवा कोई और जानवर ना मिले तो क्या मैं उसकी कुर्बानी कर सकता हूँ। तो अर्ज़ की कि या रसूलल्लाह, अगर मुझे दूध देने वाले जानवरों के सिवा कोई और जानवर ना मिले तो क्या मैं उसकी कुर्बानी कर सकता हूँ। तो नबी करीम अलैहिस्सलाम ने इरशाद फरमाया, बल्कि तुम अपने बाल काटो, नाखून तराशो, मूंछें पस्त करो, बगल और ज़ेर नाफ सफाई कर लो, अल्लाह ताला तुम्हें कुर्बानी का सवाब अता फरमाएगा। यानी जो बंदा कुर्बानी करने की इस्तिताअत नहीं रखता उसे चाहिए कि ज़िलहज का चाँद नज़र आने के बाद नाखून और बाल काटने से रुका रहे और फिर ईद वाले दिन
یہ کام کر لے تو رب تعالیٰ اسے پوری قربانی کا ثواب عطا فرمائے گا۔ اب آپ نے بات کو سمجھنا ہے جو میں آپ کے سامنے بالکل واضح کر کے سمجھانے کی کوشش کروں گا۔ ان حدیث کو پیش نظر رکھتے ہوئے فقہاء کرام فرماتے ہیں کہ یہ جو 10 دن ہیں، جیسے ہی ذی الحج کا چاند نظر آئے گا تو چاند نظر آنے کے بعد سے لے کر ان 10 دنوں میں بال اور ناخن نہ کاٹنا یہ کوئی فرض واجب نہیں ہے، یہ مستحب ہے، یعنی بہتر ہے۔ یعنی جو شخص قربانی کر رہا ہے یا کوئی نہیں کر رہا، جو کر رہا ہے وہ بھی اور جو نہیں کر رہا وہ بھی، ٹھیک ہے، وہ ان 10 دنوں میں بال اور ناخن نہ کاٹے تو اسے اللہ تعالیٰ قربانی کا ثواب عطا فرمائے گا۔ یعنی اس کا فائدہ یہ ہے کہ جو لوگ قربانی نہیں کر رہے وہ اگر ان 10 دنوں میں بال ناخن نہ کاٹیں گے تو اللہ تعالیٰ یہ عمل کرنے پر، یعنی ان 10 دنوں میں بال ناخن نہ کاٹنے پر ان کو وہ قربانی کا ثواب عطا فرمائے گا۔ حالانکہ وہ قربانی نہیں کر رہے، وہ صاحب استطاعت نہیں ہے، اس کے باوجود بھی اللہ تعالیٰ ان کو یہ عمل کرنے پر قربانی کا ثواب عطا فرمائے گا۔ البتہ یہ بات ضرور یاد رکھیں، جو شخص ان دنوں میں بال ناخن کاٹ لے تو وہ گناہ گار نہیں ہوگا، کیونکہ یہ مستحب عمل ہے، ٹھیک ہے جی، اور نہ ہی اس کی قربانی پر کوئی اثر پڑے گا۔ بہت سارے لوگ اس حوالے سے بھی غلط فہمی کا شکار وہ سمجھتے ہیں جی کہ اگر میں نے وہ بال ناخن کاٹ لیے تو باجی پھر میری قربانی نہیں ہوگی، ایسا کوئی بھی مسئلہ نہیں ہے، ٹھیک ہے، کہ مستحب عمل ہے، قربانی صاحب نصاب پر، مالک نصاب پر واجب ہے، ٹھیک ہے جی۔ تو ایک مستحب عمل ہے، اگر کوئی اس پر عمل کر لے گا اسے یہ ثواب ملے گا کہ اسے قربانی نہ کرنے کے باوجود اسے قربانی کا ثواب ملے گا، ٹھیک ہے جی۔ اور جو یہ نہیں کرے گا تو گناہ گار وہ نہیں ہوگا، ٹھیک ہے جی۔ اب اس میں جو غلطی لوگ کرتے ہیں، غلطی یاد رکھیں، ان 10 دنوں میں آپ نے یہ داڑھی کے بال ہیں، سر کے بال ہیں، یہ ناخن ہے، یہ آپ نے نہیں کاٹنے، ٹھیک ہے جی۔ باقی جو زیر ناف بال ہیں، جو بغلوں کے بال ہیں، یاد رکھیں اگر ان پر 40 دن سے زیادہ گزر گئے تو پھر آپ گناہ گار ہوں گے اگر ان بالوں کو نہ کاٹیں گے۔ ان بالوں کو اگر آپ 40 دن سے زیادہ دن گزر گئے ہیں تو پھر ان دنوں میں بھی آپ ان بالوں کو کاٹ سکتے ہیں، بلکہ آپ اگر 40 دن نہیں بھی گزرے پھر بھی جو زیر ناف بال ہیں اور جو بغلوں کے بال ہیں ان کو آپ کاٹ سکتے ہیں۔ یہ جو نہیں کاٹنے بال وہ ہیں سر کے بال ہو گئے، ناخن ہو گئے، مونچھیں ہو گئی، یہ داڑھی کے بال اگر مطلب مٹھی سے جو سنت کے مطابق اس سے زیادہ ہیں، کاٹنا چاہتے ہیں، ترشوانا چاہتے ہیں تو وہ ایک الگ مسئلہ ہے، ٹھیک ہے جی۔ باقی زیر ناف جو بال ہیں اور جو بغلوں کے بال ہیں ان کو اگر 40 دن سے زیادہ دن ہو رہے ہیں تو پھر اس کا نہیں انتظار کرنا کہ میں عید کے دن ہی اس کو صاف کروں گا، نہیں، آپ کوشش کریں کہ پہلی فرصت میں اسے وہ صاف کریں، ٹھیک ہے جی۔ امید ہے بات سمجھ گئے ہوں کہ اللہ تعالیٰ ہمیں عمل کر کے توفیق عطا فرمائے۔